भाई, गाना गा ले यार। आजकल मैं पबजी बहुत बढ़िया खेलता हूँ यार, बहुत बंदा मारता हूँ, मजा आ जाता है यार। बहुत का बढ़िया खेलता हूँ, कत्ता बंदा मारता हूँ मैं। पबजी तो मोर कोई हरा नहीं सके, बहुत बंदा मारता हूँ मैं। मैं ना चड्डी तरह अभी पबजी ही खेलता हूँ, समझे ना? भाई के भाई, का देखबे, सब चल दे। मैं तो तोले बड़े प्रो प्लेयर हूँ बे, मैं तो हर चीज करथों, ओकर खाना पीना हर चीज। एक आज मस्त मैं तो ड्रेस पहनथस, मैं ओकर हर चीज करथों, हर चीज। सकल देखे से पबजी की स्पेलिंग बता दो, पबजी खेलथों कितना, ठीक है, तो समझ आथे ना, पबजी का लगे देखा वो देखे नहीं यार। प्लेयर, प्रो प्लेयर, इतनी बैठे थे, काबर टेंशन लेथस बे? ले चल खिला दो, पबजी की स्पेलिंग बता दो। PUBG। नहीं समझे? मानी जाना था भाई, तब बता दे, धन्यवाद यार, बहुत बढ़िया भाई। बड़ा बेवकूफ आदमी है सारा, अपन आप ला प्रो प्लेयर कहिथस। कौन है? ते अपन आप ला प्रो प्लेयर समझथस, पबजी के फुल फॉर्म बता तो। पबजी के फुल फॉर्म, पाव उधर बड़ा। का देखा बे, अति बे? अबे बड़ा गन, बड़ा गन। साले, कुछ नहीं आना बे, बड़ा गन, बड़ा गन भाई। अरे भाई, ते तिल देखा थे तो कुछ और समझत रहे। ओके। यार, बहुत हो गए। ले चल यार, कुछ न्यूज़ देख लेता हूँ बुधवारी के डब्बा के। चल, चल। न्यूज़, पबजी हो गया बैन। अबे, हमकी पेप्सी बंद हो गई। अबे, पेप्सी नहीं बे, साले पबजी। हाँ यार, डरा के रहे। पबजी बंद हो गई। अबे, कहाँ पे तोला? मुसाफिर जाने वाले, नहीं फिर आने वाले। न्यूज़, पबजी हो गया बैन, पबजी हो गया बैन, पबजी हो गया बैन। ब्रेकिंग न्यूज़, पबजी हो गया बैंड। अरे भैया, बैन नहीं, बैन होता है, बैन। ओके। ब्रेकिंग न्यूज़, पबजी हो गया बैन। पबजी हो गया बैन। जैसे कि आप लोग देख सकते हैं कि अभी एक पबजी प्लेयर, जहां अभी उसको पता चला कि पबजी बंद, राम राम सत्य है, राम राम सत्य है। तो जैसे कि अभी आप लोग देखे कि एक पबजी के बैन होने के कैसे एक पबजी प्लेयर एकदम मतलब हक्का बक्का खा के वो गिर गया। और आप लोग मोदी जी के मन के बात को और आप लोग डिसलाइक करो। अगर आप लोग डिसलाइक नहीं करते तो शायद आज पबजी आज जिंदा रहता। तो इसमें बैन करवाने में पूरा और पूरा 101%, 200% आप ही लोग का हाथ है। तो चलिए अब हम लोग चलते हैं और हम लोग पता करते हैं कि पबजी बंद होने से जनता पे क्या प्रभाव पड़ा है। मैं कैमरामैन बुधवारिन डौका के साथ, आइए अब हम लोग पता करते हैं कि पबजी बंद होने के बाद क्या फर्क पड़ा है। चलो, चलो। जानते हैं उस आम जनता का, आइए जानते हैं उस आम जनता से कि पबजी बंद होने के बाद उनका क्या रिएक्शन है। भैया, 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 हाँ। पबजी बैन हो गया तो इसके बारे में आप कुछ बताना चाहते हैं? कैमरा चालू है का? हाँ, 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 चालू है। तो न्यूज़ वाला था? हाँ, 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 हाँ। तो टीवी में आहा मैं? हाँ, हाँ, त टीवी में आबे। कै बजे? अरे, लेन मा तोला बता दा, पहले मैं जो पूछा था, तोला तो बता। बता कि पबजी बैन होने के बाद तुमन के ऊपर ऐसे का प्रभाव पड़े है? हाँ, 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 हो जा, तैयार हो जा। ओती तोर माँ ला देखत होही। चल ओती। का पूछना चाहत हो? कैसे? त मैं तोर से डरात हों का? मतलब तो ऐसे इसकी जान माना था अमिताभ बच्चन, मतलब ओकर केबीसी के अमिताभ बच्चन। हाँ, त मैं, त मतलब ओती हमर दर्शक मन देखना, हाँ, मतलब ओती हमर दर्शक मन देखना चाहत हे कि मतलब जो पबजी बैन होए हे, तेमा मतलब तुमन के का रिएक्शन हे, ते हमर दर्शक मन ला बतावा। बताइए। देवी और सज्जनों, मैं ये बताना चाहता हूँ। त तो पूरा अमिताभ बच्चन बन जात हस, हाँ? ऐश्वर्या राय ले आ तोर संग म। अभिषेक बच्चन ले आ। ओती पहली जो देखत हे हमर दर्शक, ते मन बता कि पबजी बंद होए के बाद तुमन के ऊपर का रिएक्शन हे, तेला हमर दर्शक ला बता। अच्छा, इस पबजी बंद हो गया। साला पूरा लइका मन बिगड़ गया, आरा पारा पूरा। मतलब जतका लइका मन पबजी खेलत रिहिस, तेमन के दिल टूट गे, त मतलब ओकर से तुमन ला कोई प्रभाव नहीं पड़े हे। नहीं यार, दुख लागिस हे, पबजी नहीं बंद होना रहिस हे। हालांकि कुछ रहा है, लेकिन लइका मन कम से कम खुश तो रहिस हे। यस। है कि नहीं? मतलब हमर सरकार ह जो करिस ते, मतलब तेकर खिलाफ जात हस तू, हाँ ना? मगर के मतलब तो फिर ओने बहुत बड़े गलती करिस ओ सरकार ह। बहुत अच्छा करिस हवय। पबजी ला बंद कर दिस। बार बार अपन सवाल ला बदलत हे, अतका कन तो फिर ओना पूरा सरकार ह नहीं बदला, जतका कन अपन बात, एक होना चाहिए, एक का होना चाहिए, लगथे सबले बड़े पागल तो तई हरस, हैं? चल ओती जा। आओ, आओ। बड़ा आम जनता की रिएक्शन देने वाला, खुद पहले अपन तो दिमाग खर्चा कर। तो जैसे कि अभी आप लोग देख रहे हैं कि आम जनता का क्या रिएक्शन है पबजी बंद होने के बाद, तो आगे जाते हैं और भी हम लोग मतलब कुछ लोग से जानते हैं कि मतलब पबजी बंद होने के बाद उन लोग के ऊपर क्या रिएक्शन पड़ा है। तो कैमरामैन बुधारी डौका के साथ में चलिए, आइए पता करते हैं पबजी बैन पर। का बात है भैया, बहुत बहुत दुख में दिखत हस। का होगे भैया? चल दी। चल दिस, कभू लौट के नहीं आय, चल दिस। अरे, होथे, होथे, होथे। होथे भाई, सबके जिंदगी में ना एक बार धोखा जरूर लगे रहिथे। अउ ना तब इतना टेंशन मत ले ना, मान ले अगर वो टूरी चल दिस त दुनिया में अतका कन टूरी हे। अरे मैं टूरी के बात नहीं करत गा, मैं पबजी बंद हो गे तेकर बात करत हों। समझे नहीं यार, कैसे कैसे आदमी हे। तहूँ पबजी खेलस? हाँ, वो तो पूरा माई पिल्ला पबजी खेले हे। हाँ, त तुमन पूरा माई पिल्ला पबजी खेला, ठीक हे? हाँ। अबे दे बंद हो गे पबजी, अब जाओ तुमन माई पिल्ला बेचा सब्जी। भाग बे, भाग, भाग। Run. भाई, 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 सुन, चल, जांजगीर ले आबो, एक मिनट, जांजगीर आबो, बहुत इमरजेंसी काम हे भाई, चल, अभी जांजगीर ले आबो। मैं नहीं जाऊँ यार, कहूँ कती भी, चल, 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 नहीं जाऊँ मैं। अरे, मोला अकेला डाला, चल, चल। अरे, नहीं जाऊँ मैं, जा रहा है। चल ना भाई, चल ना, मैं तो हाथ मांग रहा, मैं नहीं जाऊँ भाई, नहीं जाऊँ, नहीं जाऊँ। चल ना यार, चल ना यार। चल ना, चल ना, चल ना, एक मिनट आओ भाई, एक मिनट आओ। चल ना भाई, चल ना, चल, चल। अबे नहीं जाऊँ मैं, दिखत नहीं तोर कत्ता बड़ काम करत नहीं। बोले प्रधानमंत्री भी बोले ना, अगर पुरस्कार देबे तबो मैं नहीं आऊँ, समझे? मोर घर में बुलाई तबो नहीं आऊँ, जाओ, दिन में पबजी खेले दे। मेरे बीच में कौन आएगा, आएगा कूटत ले मार खाएगा। का होगे तोला? चल यार, थोड़ा काम है, थोड़ा आबो यार। कहाँ ले? अरे हाँ, चल यार, थोड़ा इमरजेंसी आबो। मैं नहीं जाऊँ। आह, दादा, वो दिन में कहना था, तय कर है, जानिए ना, तब बड़ा तो, बड़ा पबजी खेलत रहे, निपोर खेलत रहे, ढम, ढम, ढम वाला। चलो, ती जा, मैं नहीं जाऊँ मैं। अबे समझे कर बे, नहीं रे बे दोस्त, दोस्त काम नहीं है तो कौन काम पड़ गया? चल भाई, चल यार। आही ना तोरो पबजी का काम, नौ दिन जाए। वो दिन मैं कहा, चल भाई, आबो थोड़ा जांजगीर इमरजेंसी काम की, बड़ा प्रधानमंत्री बलाई, वो बलाई, त मैं नहीं जा सके के। जाना आता है फिर अपन पबजी, अगर मैं नहीं जाऊँ मैं ये। चल, मैं तो दोनों को लगा रहा भाई, अब किसी चल ना भाई, चल ना भाई। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ। चाहे तो मोर दोनों गोड़ा धर, चाहे तो मोर तीसरा गोड़ा धर, मैं नहीं जाऊँ मैं। भाई, चाहे तो कत्तो बोल रहा है, तो चल ना भाई, तो चल ना भाई, चल। भैया, मैं आगे मैं ले। चल, भाग होती। जा, जा भी पबजी खेलते हैं। बड़ा है। मार, मार, मार। अबे, भाई, इधर, भाई, इधर, हमसे। जल्दी जा, जल्दी जा, जल्दी। अबे, देर काम देना, वाला काम देना। और अब तो मार, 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 मार। मार ना यार। साला नॉक हो गया। रुक, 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 दे रहा हूँ, दे रहा हूँ, रुक, रुक। मार, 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 बंदा है, बंदा है, बंदा है, मार, मार, मार। देख, नॉक हो गया, रुक, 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 दे रहा हूँ, दे रहा हूँ। हेल्प, मार, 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 बंदा, मार, मार, मार। देख ले, इतना पागल आदमी हो गए कि मोर चप्पल धर के पबजी कर रहा, पबजी बंद हो तेकर बावजूद भी। अरे चप्पल दे मोर, ये जहाँ वहाँ हमेशा पबजी, जब देख तब।